नमस्ते दोस्तों, मैं योग्या सिंह चैनल में आप लोग को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक झूमर का गीत गा रही, पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। पियावा जोई है विदेशवा रहबो कइसे, पियावा जोई है परदेसिया रहबो कइसे। ससुर जी के बतिया तो हम सहले हम, ससुर जी के बतिया तो हम सहले हम। ए जी सासू के बतिया सहबो कइसे, हे जी सासू के बतिया सहबो कइसे। पियावा जइहे परदेसिया रहबो कइसे, पियावा जइहे विदेशवा रहबो कइसे। जेठ जी के बतिया तो हम सहले हम, जेठ जी के बतिया तो हम सहले हम। ए जी गोतनी के बतिया सहबो कइसे, जी गोतनी के बतिया सहबो कइसे। पियावा जइहे परदेसिया रहबो कइसे, पियावा जइहे विदेशवा रहबो कइसे। ननदोई के बतिया तो हम सहले हम, नंदोई जी के बतिया तो हम सहले हम। ए जी ननदी के बतिया सहबो कइसे, जी ननदी के बतिया सहबो कइसे। पियावा जइहे परदेसिया रहबो कइसे, पियावा जइहे परदेसिया रहबो कइसे। पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिए।